कृपा पाहे मजगरे सद्गुरुराया अखण्डित सा सावे ऐषे वाट दे पाय ठाव थोडा सा दे तुका का मने रे वा कुडी नामे भवपाशहाति तोडी उठा पाण्डुरङ्गा प्रभात समयो समयोपातला वैष्णवांसा मेला गरुड पारि गरुड पारा पासुनि मा द्वारा पर्यन्त सुरमराजे माडो निकसनकादिक नारद तुम्बर भक्ता कोटी त्रिशूलडमरुघे उभा गिरिजे सा पति कलि नामा सा उभा कीर्तनी पाठे मागे उभे डोला लुनि जनि उठा, उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण दावा आधिव्याधिभवतापवारुणि तारा मा सोडुनिया भव आभव तमर्जने विलया परिहे दासे तुमचि भुलवियोगमाया शक्तिनाम् माय किञ्चिदहि जला साराया तुमे चिते सारुनिदावा मुखजनताराया भो सायिनाथ भवति मिरनाशकरवे अज्ञानेऽमे कृते तव वर्णावितो ी वर्णिता भागले बहुवदनि शेषविदे कवे मुनि महिमा तुमचा तुमे समरवा आधि व्याधि भवता पवारुणि तारा जर जीवा उठा उठा श्री साईनाथ गुरु कमल दावा आधि व्याधि भवतापवारुणि ताराजीवा भक्तमनि सद्भावधरुणि जयतुनुसरणे ध्यायास्तवते दर्शन तुमचे द्वारि उभे ध्यानस्थातुम् मासपाहुने मनमुचेधाले परिद्वलवचनामृतप्राशायाते आतुरझाले उघणो निनेत्रकमला दीनबन्धो रमाकान्ता पार्हि वा कृपा दृष्टे बालकादशी माता रङ्गधुरवाणी हरितापसायि नाथा अहं च पुल कार्यास्तवतु सष्टभीतोवा सहनगरशिलु निेटकृष्ण धावा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमलदावा आधि व्याधि भवता तारा तारासन जीवा उठा पाण्डुरङ्गाता दर्शन द्या सकलारुणोदया सरली निद्रे चि वे सन्त साधु मनी अवगेली गोळा सोडा शेदे सुखा बहुद्यामुख कमला से महाद्वारि मनता वीररूप पहावया दृष्टि राहि रघुमाबाये तु यो द्यादया शे देहा जागे करा देवराया गरुडः

घेऊनि पञ्चारते करो बाबालसे आरते उठा उठा हो बान्धव ओ वाळु हार माधव करो नियास्ते रामना पाहो गम्भीर हे ध्यान कृष्णनाथा दत्त साई पाये का कारते करे तो साईनाथ देवा चिन्मयरु पदा कवि गे लघु सेवा काम क्रोध मद मत्सराटु ने गडा केला वैराग्याघालुनी मे तु भिजविला तो गुरुभक्ते ज्वलने पेटवि तद्वृत्ति लाडुनी गुरुने प्रकाश पाडला द्वैततमाना सुनी मिलवी तत्स्वरोपि जीवा चिन्मयरूपदा कवे गे काकड़ बालक लघुसेवा का तो साईनाथ देवा चिन्मयरूपदा कवे गे उने बालक लघुसेवा भूखे चर व्यापूनि अवगे ऋक्वमले राहसि नो चेदत्ता देवशिरणि राहुनि पावसि राहुनयेते अन्यत्र हितो धावसे निरसुनिया सङ्कटादासा अनुभवदाविषे न ज्वल्लीलाहि कोण्या देवा वा मानवा चिन्मयरूपलकलघुसेवा का कणारति कर साईनाथ देवा हिम्मयरुपदा कवि घे उ बालक लघुसेवा भीने सारे अम्बरहे गोन्दले सगुण मूर्तिपाहन्या तु जनशिरडियाले प्राशुरि त्वनवचदामृतामुचे देहभान हर पले सोडुनि या दुराभिमानमानस त्वचरणि वायिरे कृपा करो सायि मा दासपदरि घ्यावा चिन्मयरुपदाघविग गुसेवा कागारते करितो साईनाथ देवा चिन्मयरूप कवि बालक सेवा भक्ति बोध कागणा ज्योति प्राण जिवे भावे ओ वाळो आरते ओ वालु आरते मा पण्ढरिनाथा मा साथा दोन् करजोडो निरली थे विला महिमा वर्णो आता, ्रह्म हत्या पाहता राति राु मा बाई उभ्याोगी दो बाई मयूर बि छा मरे डाळिति ठा तु न्मनि तोभा विटेवरे वरी लावण्य गाभा उठा साधु संत साधा आपुलाले हिता जाय जाइल हानर देया मग कैसा भगवन्त फोटो निया बाबा उभासे से वीटे चरण दयांज गो अमृत दृष्टि अवलोका उठा उठाओ उठा, देख के सी चला जाऊं यारा उड़ा से जलति न पात कांचा रासे गणरति लिया जागे करा वरा देवा हे निज सुरात वे दृष्ट करा दृष्ट कोविलतयासि वाजन्त्री वाजते मे गर्जति होतसे माजा सद्गुरु रायाचे सेवनाथ शङ्ख वीरि आनन्द होतसे विटेवरी नामा नामाचरण वन्दितो साईनाथ गुरु गुरुभाज आय भजना ठाव राज गुरु मया आय भजना ठा साईनाथ गुरु आय भजना ठाव श्री सचिदानन्द गुरु सायनाद महाराज के जय प्रभात समये नभा शुभरवि प्रभा प्रभागले स्वरे गुरु सदा शासमय छे ना कले मनो निरवता गुरु प्रार्थना समर्थ गुरु साईनाथ सायिनाथमुरवि मनोवासना तमानि रसि भानुहा गुरुहिलाज्ञानता परन्तु गुरु चेखरे न रविधि साम्यता पुनः ति गुरु कृपे आज्ञादका समर्न गुरु सायिनाथ पुरवि मनोवासना रवि प्रगट होनि आलसा तसा गुरुहि सोढवि सकल दुष्कृतिलालसा धरो अभिमान हि जडवि तत्पनि भावना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना दुरुषी उपमा हरि हराजीने इति गमनि उगे पाहुने तु उपमा तुला भर सज्जना समर्थ गुरु साईनाथ भुरवि मनोवासना समाधिराणि गुरुकलाशि करे मधुरवा साकडे अखिल गुरु अखिलपाठकाभना समर्थ गुरु साईनाथ भुरवी मनोवासना मयासिया गुरुया वैसले विलोकणि पदाश्रिता धिया परे नासिले असा सुहितकार्या जगति को दि अन्यना समर्थ गुरु सायिनाथ मनो वासना असे बहुत बहुतशाहणा परिण गुरु चे कृ ित्या गपा जरे गुरुपदा धरेदृढ भक्तिने तो मना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना गुरो विनन्दिनी गरि हृदय मन्दिर्यामसा जग जगहे गुरु गणो सतत मानसा मति हि जगत् पावना समर्द गुरु साविनाथ पुरवि मनोवासना प्रेमे पटुनि गुरुवरा प्रार्थि प्रभाति त्या चित्तासि देतो ्रान्ति मे नित्य शान्ति हे साहि कतुनि जे ते जेविया सविनय देवीया बालकाशी देवी या कृष्णबाई न मुनि श्री सचिराणं सद्गुरु साईनाथ महाराज के जय साई रहम नजर करना कोो का पलन नजर करना को का करना जाना में जगत पसारा सबे जाना तुम में जगत पसारा सबे झूठ जमा पालन करना ताइर हम नगर करना बच्चों का पालन करना मैं अत् बंदा पुता तुझको प्रभु दिखलाना मैं अत्मारू बंदा पुता तुझको प्रभु दिखलाना ताइर हम नगर करना नजर करना बच्चों का पालन करना डा सगरों कहे अब क्या बोलो थक गई मेरी रसना रात सगरों कहे अब क्या बोलो थक गई मेरी रसना। कहीं रहम नजर करना बच्चों का पालन करना निरहं नजर करना बच्चों का पालन करना रह नजर करो अब मोरे साए तुम भी भार

सुना दे दे गोष्ठना भरे तो जगन्नाथ तुझ देव कशिर भाकरी तो जगन्नाथ तुझ देव कशिर भाकरी नको अंत मदे पाहुस क्या भगवंता श्रीकांता छ्यांद रात उलटोरी गेली ताता आणता दाहुईल कुझार दा का घडा गिरवळांतोरी होईल लुझारकाडा गिरवळांतोरी लक्त नैवेद्य ना बरी अनतीला भक्त नैवेद्य परी। विखाया हो या देव सद्गुरु विरे मेरुमलिबना व्याजे हरे मेरुमलिबना व्याजे तरे श्री सद्गुरु बाबासाये सद्गुरु आश्रय तु श्रय नो दरे ते पापि पति तु मन्दे पापि पति ते मन्द तारणे मला गुरुदाता करे तारणे मला दानाता करे मेधा भवा न तुमि भवार्णविञ्जयतारु गुरुवरा तुमि भवार्णविञ्जयतारु गुरुवरा गुरुवरा म शि उद्धरा अता गुद्धरा त्वरित त्वरितले हे बुडतो बाबा भोय उद्धरा हे बुडतो बाबा भोय उद्धरा श्री सद्गुरु बाबा साई हो श्री सद्गुरु बाबा साई तु सि आश्रय नूतले तु वा तु आश्रय नूतले श्री सचान सद्गुरु साईनाथ महाराज की जय गुरु सायणा महाराजी